अस्सलाम वालेकुम साथियो। जीए सिंध सभ खां पहिरीं क़ौम खे इन ॻाल्हि जो मुबारकूं हुजनि त पहिरियों दफ़ो ज़िंदा क़ौम हुजण जो सबूत ॾिनो आहे ऐं इहो साबित करे ॾेखारियो त असां वक़्ती तौर ते जहालत जी निंड ज़रूरु सुम्ही रहियासीं, पर पंहिंजी तारीख़ ऐं तहज़ीब सां पोइ बि सचा रहियासीं। ऐं इहो बि साबित करे ॾेखारियो त जॾहिं हीअ क़ौम उथंदी आहे त बाक़ी मुल्क बीह रहंदो आहे। हाणे अचूं था वज़ीर आज़म जे उन बयान ते जेको हुन कैनाल मनसूबे जे हवाले सां ॾिनो आहे ऐं जंहिं ते हिकु मख़लूक सिंध में जश्न मल्हाए पई। वज़ीर आज़म चवे थो त कैनाल मनसूबे ते तकड़ कोन कबी, इतफ़ाक़ी राय सां हिकमत अमली जोड़ी वेंदी ऐं इन मसइले खे CCI यानी काउंसिल ऑफ कॉमन इंटरेस्ट में आणे पोइ इतफ़ाक़ी राय सां वाज़े ऐलान कंदासीं। जिन दोस्तनि खे CCI जी ख़बर नाहे उनखे ॿुधाईंदो हलां त हीउ हिकु आइनी इदारो आहे जेको वफ़ाक़ ऐं सूबनि जे दरमियान अख़्तियारनि ऐं वसीलनि ते नज़रसानी करे थो। हाणे तव्हां सोचींदा इहा त सुठी ॻाल्हि आहे, क़ानूनी तरीक़े सां मसइलो हमेशह लाइ हल थी वेंदो, पर ईअं कोन्हे। हिकिड़ी ॻाल्हि यादि रखो त क़ानून ताक़त खे कमज़ोर मथां हिकु तरीक़े सां इस्तेमालु करण जो नालो आहे। तव्हां कॾहिं बि अहिड़ो क़ानून कोन ॿुधो हूंदो जेको ग़रीब खे अमीर जे बराबरि अची बीहारे, जंहिंमें इहो वाज़े लिखियलु हुजे त ग़रीब जो कुकड़ चोरी करणु सिर्फ़ु हिकु चोरी आहे ऐं अमीर जो क़त्ल करणु वॾो ॾोहो आहे। मसइलनि कंहिंखे मोचड़ा हणणु ॾोहो आहे, साॻियो कमु पुलिस करे त क़ानून आहे। हिते बि इहो ई सीन आहे। CCI माना पंजाब खे हक़ खाइण जो तरीक़ो मुहैया करणु। 2 मई ते CCI जो इजलास आहे जंहिंमें अक्सरियती राय सां कैनाल मनसूबे जो फ़ैसिलो कयो वेंदो। हाणे पहिरीं CCI जी मौजूदा रुकनियत खे ॾिसी वठो। 8 रुकनियत ते मुश्तमिल हिन इदारे जो चेयरमैन शहबाज़ शरीफ़, उन खां पोइ मरियम नवाज़, वज़ीर आला सिंध मुराद अली शाह, वज़ीर आला बलोचिस्तान सरफराज़ बुगटी, मोहम्मद इसाक डार, वज़ीर दिफ़ा ख्वाजा मोहम्मद आसिफ, वज़ीर आला KPK अली अमीन गुंडापुर ऐं नून लीग जो इंजीनियर अमीर मक़ाम शामिल आहिनि। हाणे मूंखे इहो ॿुधायो त सिंध जे हक़ में इन्हनि मां केरु वोट कंदो? चलो मञोसीं साईं मुराद अली शाह कैनालनि जे ख़िलाफ़ वोट करे थो ऐं उन सां गॾु अली अमीन बि वोट करे थो, पर बाक़ी मेंबर त उहे ई आहिनि जेकी कैनाल मनसूबे लाइ राति ॾींहुं हिकु कयो बीठा आहिनि। छा मरियम नवाज़ चवंदी कैनाल न ठाहियो? शहबाज़ शरीफ़ चवंदो? इसाक डार चवंदो? सरफराज़ बुगटी चवंदो? या नून लीग जो इंजीनियर असांजे हक़ में वोट ॾींदो? ऐं इन इजलास सां ईअं थींदो त कैनाल मनसूबे खे क़ानूनी शक्ल मिली वेंदी ऐं पीपल्स पार्टी जी इज़त बची वेंदी, छो त मुराद अली शाह त कैनाल मनसूबे जे ख़िलाफ़ वोट कंदो, जॾहिं त इहा उन्हनि खे ख़बर आहे त हिकिड़े वोट सां कुझु कोन थींदो। हू दौर वियो जॾहिं सियासत जी आड़ में क़ौम खे बेवकूफ़ बनाईंदा हुआ। कैनाल न मुल्तवी थींदा, न वरी CCI जो को इजलास थींदो, इहे ईअं ई रद्द जी टोकरी में वेंदा जीअं कालाबाग डैम वियो हो। नथा कयो त पंहिंजो बंदोबस्तु करे छॾियो, सिंध मां न गैस वेंदी, न बिजली, न वरी को कार्गो वेंदो। इहे धरणा ईअं ई बरक़रार रहंदा। भले पाक भारत जंग जो नओं इशू उथारियो या एटम बम खे खणी रस्तनि ते घुमायो, पर सिंध पंहिंजे मौक़िफ़ तां कोन हटंदी। असांखे ख़बर आहे तव्हां कहिड़ियूं जंगूं खटियूं आहिनि ऐं कहिड़ा मुल्क फ़तह कया आहिनि। रही ॻाल्हि जशन जी त उहो बिल्कुलु थींदो, पर कामयाबी ते थींदो ऐं अहिड़ो थींदो जो दुनिया ॾिसंदी। बाक़ी वज़ीर आज़म जे अहिड़े बयान ते जशन मल्हाइणु ज़हर खे चखी ज़ाइको ॿुधाइण बराबरि आहे। इन ते उहा ई मख़लूक ख़ुशि थी सघे थी जेका बिरयानी जी हिकु प्लेट लाइ जुतियूं हथनि में विझी डोड़े थी ऐं खाइण खां पोइ जोश मां नचे थी। जहालत जो हिकु नायाब कीड़ो जेकॾहिं सिंध अंदरि पंहिंजी बाक़ियात रखे थो त उहो इन्ही मख़लूक जे जिस्मनि में पंहिंजी चुरपुर खे ज़ाहिर करे थो, जेकी हक़ ते बीह नथा सघनि, सच जो मुक़ाबिलो नथा करे सघनि, पंहिंजी हैसियत खे परखे नथा सघनि ऐं चमचागिरी खे वफ़ादारी था सम्झनि। तव्हां मल्हायो जशन, छो त तव्हांखे हक़ीक़त जी ख़बर ई नाहे। ग़ुलामी जे गिलाफ़नि ते वेही जहालत जूं जुतियूं चुमण वारनि खे ख़ुदि मुख़्तियारी जी कहिड़ी ख़बर त क़ौमी गैरत, इज़त, जज़्बात छा हूंदा आहिनि, बक़ा जी जंग में ज़मीर कीअं मलामत कंदा आहिनि। इहे त बसि नारनि जी निवड़त में पंहिंजे रूहनि खे रिलियूं करे विछाइनि था ऐं इन्हनि जा आका इक़्तिदार जे बदिले इन्हनि जे ई नसलनि खे नीलाम कनि था। पर क़ौम फना नाहे थी। जिते क़ौमी वजूद जो वाह लॻंदो आहे उते गैरत जूं बूंदूं बि ज़रूरु किरंदियूं आहिनि। तव्हां चापलूसी खे ई पंहिंजो चमन ठाहे छॾियो आहे, पर सिंध में अञा बि नज़रिया पंहिंजी बाक़ियात रखनि था ऐं उन्हनि नज़रियनि जे बुनियाद ते गैरत मोट खाए थी ऐं ज़ुल्म, जिबर, नाइंसाफ़ियनि ऐं हज़ार महरूमियुनि जे हूंदे बि फ़र्दनि जो क़ाफ़िलो पंहिंजे हक़ जी बचाव करे थो ऐं पंहिंजी अज़मत जी तारीख़ खे वरी वरजाए थो। हिते तव्हांजी ताक़त ऐं हथियार अजाया आहिनि। मौत जो ख़ौफ़ त माण्हू खे थींदो आहे, नज़रियो त सिर्फ़ु पंहिंजी मंज़िल ॾिसंदो आहे। तव्हां दफ़न जूं धमकियूं उन्हनि खे था ॾियो जिन अचण खां अॻु ई कफ़न पाए छॾियो आहे।